ପ୍ରାର୍ଥନା ଆମ ପଦେ ତୁମ ଏହି ଜଗତରେ ତୁମରି ରାଜ୍ୟ ଆସୁ ତୁମରି ରାଜ୍ୟ ଆସୁ। Praise the Lord, जय जीशु। मोर प्रिय भाई और भौणी माने समस्ते केमती अछंदी भलरे रहंतु। आपण माने प्रथम थर पाए हमर YouTube चैनल नवजीवन वाणी देखुचंदी कि ले सब्सक्राइब करंतु, बेल आइकन प्रेस करंतु, कांटेक्ट जते अछंदी प्रत्येक जन को कहंतु हमर एही YouTube चैनल नवजीवन वाणी विषय रे प्रकृतरे कोन पा ईश्वर हम प्रत्येक जन को सृष्टि करिसंदी। हम जीवन उद्देश्य कौन, विशेषकर ये कोरोना समय आम प्रत्येक जन ये प्रश्न आम पचारू जीवा एफेसियो 2:10 कारण आम द्वारा निर्मित ईश्वर आम जो सत्कर्म आगर निरूपण कर संपन्न करने निमंते आम ख्रीष्ट जीशुंगटारे श्रेष्ठ। प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड। आम प्रत्येक जन किसी ना किसी करार अच्छी ताहा ही आम प्रत्येक जन पाए सदा प्रभुंर चर्चा किंतु आम तो दुर्बल बलहीन पापी मनुष्य। जीशु निजे कहते जवान 15:5 मो बिना तुम्हें मैंने किसी हेले किए आमको तापाई शक्ति देव सत पावल कहती जी मत शक्ति प्रदान करती साहाଯ୍ୟରେ ମୁଁ ସବୁ କିଛି କରିପାରିବି। कहती साधु पावल कहती जी मत शक्ति प्रदान करती से जीशुଙ୍କ ସାହାଯ୍ୟରେ से ईश्वर ସାହାଯ୍ୟରେ ମୁଁ ସବୁ କିଛି କରିପାରିବି। ହେଲେ ସେଇ ଶକ୍ତି କେମିତି ଆମେ ପାଇବା? प्रार्थना प्रार्थना प्रार्थना। तुमरी राज्य आसु आ आ शुभ नाम तब पूजा पाऊ भजी मुक्ति लभु स्वर्ग धामे पुण्ये मरते इच्छा तब पूर्ण हेउ शुभ नाम तब पूजा पाऊ भजी मुक्ति लभु स्वर्ग धामे पुण्ये मरते। जीवा माती समाचार दिया 6 पद संख्या 5 प्रभु कौन कहते प्रार्थना विषय रे। प्रार्थना करने समय कपटी मान परी हो नहीं कारण से माने लोक को देखाई समाज गृह चक स्थान मान ठिया हो प्रार्थना करने को भल पाती। मु तुम मान सत्य कहूँ से माने निजर पुरस्कार पाई सारे लोक मैंने देखिए कह सत्य जे एमाने केते बढ़िया प्रार्थना करते बढ़िया पद गुड़िक व्यवहार करती बढ़िया। यीशु कहती से माने निजर पुरस्कार पाई सारे ना आओ। यीशु कहती माथ्यू 6:6 किंतु तुम्हें जब प्रार्थना करो तुम्हें कठोरी प्रवेश कर द्वार बंध कर दियो और गफन तुम्हें पिता को प्रार्थना करो तुम पिता जे गफन देखती से तुमको पुरस्कार करें। पिता आमर पिता माने कठोरी प्रवेश कर बंद कर अन्य कौन सी डिस्ट्राक्शन ना कि ना ईश्वर अन्य कौन सी माने जीवन से समय पूरा पूरी प्रभु का भी देवछु प्रभु के चरण तले बसिया पाई स्तुति वंदना प्रशंसा करने एटा सेटा नहीं केवल गोटे मात्र यही समय मु प्रभु प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड। प्रार्थना विषय एमती किसी कहला पर जीशु माथ्यू 6:9 अतएव तुम्हें यहीपरी प्रार्थना करो हे आंभ मानंगर स्वर्गस्थ पिता तुमर नाम पूजित हो तुमर राज्य आसु
ଯେପରି ସ୍ୱର୍ଗରେ ସେପରି ମର୍ତ୍ତ୍ୟରେ ତୁମର ଇଚ୍ଛା ପୂର୍ଣ୍ଣ ହେଉ। ଆମେ ସମସ୍ତେ ମୁଖସ୍ଥ କରୁଥିବା, ବାରମ୍ବାର ଆମେ କହୁଥିବା ସୁନ୍ଦର ଗୋଟିଏ ପ୍ରାର୍ଥନା। କିନ୍ତୁ ମୋର ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରକୃତରେ ଆମେ ଏହି ପ୍ରାର୍ଥନାର ପଦ ଗୁଡ଼ିକ ଆମେ ଭଲରେ ଆମେ ବୁଝିଛୁ କି ହେ ଆମ୍ଭମାନଙ୍କର ସ୍ୱର୍ଗସ୍ଥ ପିତା, ସେ ଈଶ୍ୱର ହେଉଛନ୍ତି ଆମର ବାପା। ମାନବ ଇତିହାସରେ ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ନିଜର ବାପା ବୋଲି ଡାକିବାର ସାହସ ଯୀଶୁ ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ଦେଖାଇଦେଲେ। ଅନ୍ୟ ସବୁଆଡ଼କୁ ଦେଖିବାକୁ ଈଶ୍ୱର କୁଆଡ଼େ ସେଠି ଦୂରରେ ରହୁଥିବା, କିନ୍ତୁ ଯୀଶୁ ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ କହିଲେ ସେ ହେଉଛନ୍ତି ଆମର ପ୍ରେମମୟ ବାପା। ସେ ବାପା ମାନେ ଯୀଶୁଙ୍କୁ ବାପାଙ୍କ ସଙ୍ଗେ, ଈଶ୍ୱରଙ୍କ ସଙ୍ଗେ ସେମିତିକାର ଗୋଟେ ସମ୍ପର୍କ ଥିଲା। ଆହୁରି ଦେଖନ୍ତୁ, ମୋର ସ୍ୱର୍ଗସ୍ଥ ପିତା ବଦଳରେ ଯୀଶୁ ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ଶିଖେଇଲେ ହେ ଆମ୍ଭମାନଙ୍କର ସ୍ୱର୍ଗସ୍ଥ ପିତା। ତାଙ୍କର ଚାହିଁରେ ସୃଷ୍ଟି କରିଥିବା ମୋର ଭାଇ ଓ ଭଉଣୀମାନେ, ମୁଁ ସେମାନଙ୍କ ସମସ୍ତଙ୍କ ସଙ୍ଗେ ସେଇ ସହଭାଗିତାରେ ହିଁ ମୁଁ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ହେ ଆମ୍ଭମାନଙ୍କର ସ୍ୱର୍ଗସ୍ଥ ପିତା। ସତ ଯେ ସେ ମୋର ବାପା, କିନ୍ତୁ ସେ ସ୍ୱର୍ଗସ୍ଥ। ସ୍ୱର୍ଗ ମଧ୍ୟ ଶ୍ରେଷ୍ଠ ସର୍ବଶକ୍ତିମାନ ସଦା ପ୍ରଭୁ ସେ ଈଶ୍ୱର ହେଉଛନ୍ତି ମୋର ବାପା। ଆଉ ଆମକୁ ଆଉ କ'ଣ ଦରକାର ମୋର ଭାଇ ଓ ଭଉଣୀମାନେ? ଏହି ପ୍ରାର୍ଥନା ପ୍ରତ୍ୟେକ ପଦ ଗୁଡ଼ିକ ଯଦି ଆମେ ଟିକେ ଭଲରେ ଆମେ ବୁଝିକି ଯଦି ଆମେ କରିବୁ, ବାପା ସଦାସର୍ବଦା ପିଲାମାନଙ୍କର ମଙ୍ଗଳ ଆକାର ଚାହାନ୍ତି। ମାର୍ଟିନ ସମାଚାର ଅଧ୍ୟାୟ 7 ପଦ ସଂଖ୍ୟା 7ରେ ମାଗ ତୁମକୁ ଦିଆଯିବ, ଖୋଜ ତୁମେ ପାଇବ, ଦ୍ୱାରରେ ଆଘାତ କର ଆଉ ତାହା ତୁମ ପାଇଁ ଖୋଲାଯିବ। କାରଣ ଯେ ମାଗେ ସେ ପାଏ, ଯେ ଖୋଜେ ସେ ତାଙ୍କୁ ମିଳେ, ଏବଂ ଯେ ଦ୍ୱାରରେ ଆଘାତ କରେ ତା ପାଇଁ ଦ୍ୱାର ଖୋଲାଯାଏ। ପରବର୍ତ୍ତୀ ବାକ୍ୟ 9, ତୁମ୍ଭମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଏପରି କିଏ ଅଛି ଯେ ନିଜ ପୁଅ ରୁଟି ମାଗିଲେ ତାକୁ ପଥର ଦେବ, ଅଥବା ମାଛ ମାଗିଲେ ତାକୁ ସାପ ଦେବ? ଯଦି ତୁମେ ମନ୍ଦ ହୋଇ ସୁଦ୍ଧା ତୁମର ସନ୍ତାନମାନଙ୍କୁ ଭଲ ଜିନିଷ ଦେଇ ଜାଣ, ତେବେ ତୁମର ସ୍ୱର୍ଗସ୍ଥ ପିତା ତାକୁ ମାଗିବା ଲୋକଙ୍କୁ କେତେ ଅଧିକ ଉତ୍ତମ ବିଷୟ ନ ଦେବେ। ସେ ହେଉଛନ୍ତି ଆମର ପ୍ରେମମୟ ବାପା। ଯୀଶୁ କହନ୍ତି, ଆମେ ମନ୍ଦ ହେଲେ ମଧ୍ୟ ପିଲାମାନଙ୍କୁ, ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ କ'ଣ ମାଛ ମାଗିଲେ କ'ଣ ସାପ ଦେବ କି? ନା, ହେଲେ ଆହୁରି ସ୍ୱର୍ଗସ୍ଥ ପିତା ସେ ବାପା ଆମକୁ ଯାହା ସବୁ ଦରକାର ସବୁ ଦେବାକୁ ସେ ରେଡ଼ି। କିନ୍ତୁ ଆମର ଏମିତିକାର ଗୋଟେ ଆଟିଟ୍ୟୁଡ୍, ମନୋଭାବ ଦରକାର। ସେ ହେଉଛନ୍ତି ମୋର ବାପା, ସେ କେବେ ହେଲେ ମୋର ଅମଙ୍ଗଳ କିଛି କରିପାରିବେ ନାହିଁ। ସଦାସର୍ବଦା ସେ ଚାହାନ୍ତି ମୋର ମଙ୍ଗଳ, ମୋର ଭଲ, ତାହା ହିଁ ସେ ଚାହାନ୍ତି। ଆଗେଇବା, ତୁମର ନାମ ପୂଜିତ ହେଉ, ତୁମର ନାମ ପୂଜିତ ହେଉ। ଦେଖନ୍ତୁ ମୋର ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ଯୀଶୁ ଶିଖେଇଥିବା ପ୍ରାର୍ଥନାରେ ମୋତେ ଏଇଟା ଦିଅ, ସେଇଟା ଦିଅ, ଏମିତି ଦିଅ, ସେଠି ଦିଅ, ଚାକିରି ଦିଅ, ଏଟା ସେଟା ନା। ପ୍ରଥମ ଈଶ୍ୱରଙ୍କର ସ୍ତୁତି, ବନ୍ଦନା, ପ୍ରଶଂସା କରିବା ପାଇଁ ହିଁ ଯୀଶୁ ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ଶିକ୍ଷା ଦିଅନ୍ତି କି ଆମ୍ଭମାନଙ୍କର ସ୍ୱର୍ଗସ୍ଥ ପିତା ତୁମର ନାମ ପୂଜିତ ହେଉ। ଈଶ୍ୱରଙ୍କର ନାମ ପୂଜିତ ହେଉ, ସେଟା ହେଇସାରିଛି ଅଲରେଡ଼ି। ହେଲେ ଆଉ କ'ଣ ଦରକାର? ତୁମର ନାମ ପୂଜିତ ହେଉ ଆଜି ମୋ ଜୀବନରେ। ଜଣେ ଯାଜକ ରୁହେ, ମୁଁ ଯେତେବେଳେ ପ୍ରାର୍ଥନା କଲାବେଳେ ପ୍ରଭୁ ଆଜିର ମୋର ସକଳ କାର୍ଯ୍ୟଗୁଡ଼ିକ ଦେଇକି ଅନ୍ୟ ସମସ୍ତେ ପିତା ପରମେଶ୍ୱର ତୁମର ସ୍ତୁତି, ବନ୍ଦନା, ପ୍ରଶଂସା କରିବା ଦରକାର। ଆମର ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନର ଦୈନନ୍ଦିନ କାର୍ଯ୍ୟଗୁଡ଼ିକରେ ଆମର କାର୍ଯ୍ୟଗୁଡ଼ିକ, ଆମର ବ୍ୟବହାର, ଆମର କଥାବାର୍ତ୍ତା ଦେଖିକି ଅନ୍ୟମାନେ ପିତା ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ସ୍ତୁତି, ବନ୍ଦନା, ପ୍ରଶଂସା କରିବା ଦରକାର। ହେଲେ ଆମେ ପ୍ରତ୍ୟେକ ଜଣ ବିବେକ ପରୀକ୍ଷା କରିବା ଦରକାର।
मोर कार्यगुड़िक देखिकी मोर व्यवहार देखिकी अन्य लोक माने ईश्वरंकर स्तुति वंदना प्रशंसा कर प्रभु मत एतिक अनुग्रह दियो प्रभु जहाद्वारा मोर कथा मोर कार्य तुमर नाम पूजित हो और तुमर राज्य आसु तुमर राज्य जेवाड़े तुम्हें राजा हेले ईश्वरंकर राज्य तुमर राज्य आज आम जीवन में आम साही आम मंडली आम समाज प्रभु तुमर राज्य आसु जेपरी स्वर्ग सेपरी मर्त्य तुमर इच्छा पूर्ण हो सारा पृथ्वी रे सबुआड़े तुमर इच्छा पूर्ण हो मोर इच्छा नुहे हागी ध्यान जीशु प्रार्थना कला बेले तांगर प्रार्थना शुणिबा माथ्यू 24:39 आउ अल्प दूर आगक जाई प्रार्थना करी से कहिले हे मोर पिता जदि संभव ए बानपात्र मोटार दूर हो तथापि मोर इच्छा नुहे तुमर इच्छा पूर्ण हो गेत्सेमनी ध्यान रे जीशुंगर प्रार्थना बेले तांग जीवन रे सबकि से गोटे पर गोटे जहाँ सब उपर जीवन में हवा क्रूश जंत्रणा मृत्यु गुड़िक सब आश्रय बेले हृदय अंतर से प्रार्थना कर देखे मोर पिता जदि संभव यही पानपात्र मोटार दूर हो से पूर्णच्छेद पड़ी ना तथापि मोर इच्छा नुहे तुम मोर इच्छा पूर्ण हो यही कुमारी मेरिया कहले लुकन समाचार प्रथम अध्याय पद संख्या 38 देख मु तो प्रभुंकर दासी तुमर वाक्य अनुसार मो प्रति गोठ देख प्रभु तुमर वाक्य अनुसार माने आम जीवनी पूरा पूरी प्रभुंग निकट रे छाड़ देवा पाए थिबा गोटे मनोभाव प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड प्रार्थना द्वितीय अंश आज भगवान का मोर दैनंदिन आगार दियो आज पाई गोटे वर्ष पाई नुहे 10 वर्ष पाई नुहे आम भर केत जन अच्छा गोटे वर्ष पाई किए जाने पुण्य शुक्रवार दिन आस प्रभु ए गोटे वर्ष पाई मत जहाँ सब दरकार सब दे दिंतु प्रभु अब केत जन पाई 10 वर्ष को थर केत जन पाई सप्ताह थरे आसिए सप्ताह पाई जहाँ सब दरकार सब दे दियो ना आज आंभ मान को आमर दैनिक आहार दियो आज पाई वर्तमान पाई देख मोर भाई भौणी माने सदा प्रभु तांकर योजना अनुसार जर्मिया 29:11 तुम पाई मोर गोटे योजना अच्छी ताहा तुम विनाश पाई नुहे कि तुम मंगल पाई से सदा प्रभु आम प्रत्येक जन को तांकर योजना अनुसार सृष्टि करिछोंती आंभमान पाई से बढ़िया गोटे प्लान करिछोंती और से सदा प्रभुंगर अनुग्रह आशीर्वाद आंभमान को दरकार एहा पाई निश्चय से प्रभुंग निकट में मांगिबा दरकार आओ निश्चय सदा प्रभु आंभमान के जहाँ सब इच्छा को सब से दे सारी चंदी कि आउ एमती मोर पुआ आसु मो पाखकु मोर झी आसु मो पाखकु देबा हेले आम से प्रभु निकट को प्रार्थना जीव दरकार व्यक्तिगत प्रार्थना सामूहिक प्रार्थना मंडली सहित प्रार्थना आम जीव दरकार जहाद्वारा प्रभु अनुग्रह आशीर्वाद आम उपरे सारा पृथ्वी उपरे रहिबो आम प्रत्येक जन जमती अन्य बहुत लोक मानकर पाई अनुग्रहर कारण हेबो प्रभु आपण मान संगे रहतु सब शक्तिमान परमेश्वर पिता और पुत्र एवं पवित्र आत्मा आपण मान को आशीर्वाद करतु आमेन समस्त को जय जीशु।